कीअं नंढपण ऐं जवानी मोकिलाए वई हली 30 सालनि में दोस्तो छा छा पढ़ायो थो वञा कीअं गुज़रियो वक़्तु सो रोई ॿुधायो थो वञा यादि रहंदियूं मोहबतूं ऐं महफ़िलूं कॉलेज जूं यादि रहंदियूं मोहबतूं ऐं महफ़िलूं कॉलेज जूं ॿियो सभु खणी थो वञा यादूं रहायो थो वञा कीअं गुज़रियो वक़्तु सो रोई ॿुधायो थो वञा दोस्तनि छा छा ॾिनो ऐं दोस्तनि खे छा ॾिनो सो सभु पंहिंजे शाइरीअ में मां ॿुधायो थो वञा कीअं गुज़रियो वक़्तु सो रोई ॿुधायो थो वञा सर मुस्तफ़ा कमाल में कमाल आहे कमाल जो सर मुस्तफ़ा कमाल में कमाल आहे कमाल जो मोहबत में काबू कहीं पर हथ छॾायो थो वञा कीअं गुज़रियो वक़्तु सो रोई ॿुधायो थो वञा सर क़ुदूस सर सबक़तुल्लाह जोयो साहिब ऐं ॿिया दोस्तो प्यार ऐं उल्फत मांजी दिलि में छुपायो थो वञा कीअं गुज़रियो वक़्तु सो रोयो ॿुधायो थो वञा मोकलाणीअ जो मंज़र केॾो अॼु आहे अजीब दोस्तनि जी मोहबत अॻियां सिर खे झुकायो थो वञा कीअं गुज़रियो वक़्तु सो रोयो ॿुधायो थो वञा मोहबतूं ऐं इज़तूं ही चाहतूं क़ाइम रहनि खीर में मां खटि मिश्री अॼु मिलायो थो वञा कीअं गुज़रियो वक़्तु सो रोई ॿुधायो थो वञा दोस्तनि जूं तकरीरूं तोहफ़ा यादि रहंदा हर घड़ी अलविदा इमदाद चई रोई खिलायो थो वञा कीअं गुज़रियो वक़्तु सो रोई ॿुधायो थो वञा दिलि जूं ॻाल्हियूं सभु दिलि में समायो थो वञा सभिनी महिरबानी ज़िंदगीअ में अहिड़ी तरह तकलीफ़ थी सचपच मां जे लाइ होश न होश मां हिकु भेरो ॿीहर सलाम थो कयां जिन दोस्तनि